नमस्कार, गुलिस्तान डोगरी चैनल तुं'दा स्वागत ऐ। इस वक्त अस पुज्जी गे आं झिड़ी दे मेले, उत्थै दियां त्यारियां दा मुआवजा लैन कि त्यारियां कनेहियां चला करदियां न। ते असें कोशट कीती ऐ कि सफर जित्थों शुरू होआ, अस उत्थै पूरा रस्ते च सफर तुं'दे कन्नै शेयर करगे। पर फिलहाल अस पुज्जी गे आं पूरे जित्थै बाबा जित्तो दा मेला लगदा ऐ ते जित्थै जातरा होंदी ऐ। ते अस उत्थै कोशट ऐ साढ़ी कि अस जेह्ड़े निक्के निक्के तक्ख तुं'दे कन्नै शेयर करगे। एह् दिक्खो, इत्थुआं अंदर चलदे आं अस, आने आं, साढ़ा कैमरामैन कन्नै कन्नै साढ़े चलग। एह् जेह्ड़ा तक्ख ऐ, एह् तुस दिक्खा दे ओ, एह् गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै गै तुसेंगी लब्भा दे न। आओ, आओ, तुसेंगी अंदर तक, अंदर दे तक्ख दस्सने आं। इस वक्त एह् चारों तरफ रौनकां लग्गी दियां। अस केइयें, अस पुच्छगे बी कि उ'नेंगी कनेहा लग्गा दा ऐ, की जे 2 साल बाद एह् मेला आयोजत होआ दा ऐ। इस करियै अस इत्थै दे जेह्ड़े दुकानदार न, साढ़ी कोशट ऐ उं'दे कन्नै। जै बाबा जी दी, जै बाबा जित्तो दी। कनेहा लग्गा दा, मेला शुरू होआ दा ऐ? हां जी, हां जी, शुरू होआ, ठीक ऐ मेला महाराज। 2 साल बाद मेला लग्गा दा ऐ ते बड़ियां उम्मीदां होंदियां केइयें लोकें गी मेले उप्पर गै, कि इत्थै दा जेह्ड़ा कारोबार है बी मेले उप्पर गै ऐ। ते हून जेह्ड़ा मेला पक्का पता भई 8 तरीक गी शुरू होआ दा ऐ, ते तुसेंगी मनै कन्नै कनेहा लग्गा दा? ठीक लग्गे सर जी। अच्छा लग्गा दा? हां जी, हां जी। दिक्खो, एह् लोकें दा आखना ऐ कि रौनकां शुरू होई गेइयां, इं'दी रोटी रोजी बी शुरू होग। ते इस करियै एह् लोक खुश न, अपने अपनियां लोकें दकानां लानियां शुरू करी दित्ती दियां न। ते केई लोक मिगी लगदा बाह्रा बी आए दे न, अस उं'दे कन्नै बी गल्ल करने आं। एह् साढ़े इत्थै दे लोक, एह् कुत्थों आए दे न, अस इं'दे कन्नै बी गल्ल करने आं। जै माता दी। कैसे हो आप? कहाँ से आए हो? एमपी, यानी कि मध्य प्रदेश थमां आए दे न लोक। मेला करने आए हो यहाँ पर? और कहाँ कहाँ जाते हो? सारे मेलों में जाते हैं। अच्छा, यहाँ 2 साल के बाद मेला लग रहा है? हाँ, 2 साल के बाद लग रहा है। तो अच्छा लग रहा है? अच्छा लग रहा है अंकल। आप कुछ कहना चाहते हो? ठीक है अंकल। ठीक है, बाबा जी की किरपा रौह्नी चाहिदी। ते इस करियै साढ़े जेह्ड़े लोक किश आ दे न, साढ़ी कोशट ऐ कि इं'दे कन्नै बी गल्लबात करगे। एह् दिक्खो, दड़ा लाने आह्ले गी, इ'नेंगी बी हीखी होंदी ऐ मेले दी, अस इं'दे कन्नै बी गल्ल करगे आं। जै बाबे दी। जै बाबे दी, जै दिक्खो, जै बुआ दी। 2 साल बाद, कोरोना दे बाद एह् मेला लग्गा दा ऐ। बड़ा चंगा लग रहा है जी, मेला लग्गेआ ते बड़ा चंगा ऐ। है ना? ते तुस बाबे दी किरपा होनी, भुआ दी किरपा होनी, तां ही मेला लग्गा। केह्ड़ी जगह दे रौह्ने आह्ले तुस? मैं हरियाणा हिसार दा आं। हां, दिक्खो, हरियाणे आह्लें गी साढ़ी भाशा समझ लग्गा दी ऐ ना? हां जी, हां जी। किन्ना अच्छा लगदा जिसलै अपनी भाशा साढ़े हिंदुस्तान दी दूई स्टेटें दी भाशा कन्नै मिलदी जुलदी भाशा होए ते उ'नेंगी अंडरस्टैंड लगदा। ते किन्नी देर होए इत्थै रौंह्दे? ਮੈਨੂੰ ਹੋ ਗਏ 10-12 ਦਿਨ ਹੋ ਗਏ। ਪਹਿਲਾਂ 10 ਸਾਲਾਂ ਤੋਂ ਲਾਉਣ ਲੱਗ ਰਿਹਾ ਮੇਲਾ ਮੈਂ। क्या बात है। ते 2 साल होई गे इत्थै कोरोना दी वजह कन्नै मेला निं ਪਿਛਲੇ ਵਾਰੀ ਵੀ ਆਇਆ ਸੀ ਮੈਂ, ਫਿਰ ਮੇਲਾ ਲੱਗਿਆ ਨਹੀਂ ਹੈ। ਮੈਂ ਬੈਗ ਵੀ ਵੇਚਦਾ ਹਾਂ, ਜੁੱਤੀ ਚੱਪਲ ਇਹ ਵੇਚਦੇ ਹਾਂ ਅਸੀਂ, ਦੁਕਾਨਾਂ ਵੀ ਲਾਉਂਦੇ ਹਾਂ। किन्ना अच्छा ऐ कि बाबे दी जगह हाजरी ला दे न। ते इस करियै हर बंदे गी उम्मीद होंदी ऐ कि मेला लग्गे। केइयें, केई मेले उप्पर गै डिपैंड रौंह्दे न। ते इस करियै साढ़ी कोशट ऐ, जेह्ड़े बी कोई इत्थै आंदे जांदे, अस उं'दे शा गल्लबात करा दे आं, पुच्छा दे आं कि उ'नेंगी कनेहा मसूस होआ दा ऐ। एह् तस्वीरां तुस लाइव गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै गै दिक्खा दे ओ। इस करियै साढ़ी कोशट ऐ कि हर ओह् तक्ख अपने दर्शकें कन्नै शेयर करना। जेह्ड़े लोक, एह् दिक्खो, एह् दकानां लग्गी दियां, लोकें उम्मीदां होंदियां न कि मेला लग्गे, की जे केई लोक मेले उप्पर गै डिपैंड रौंह्दे न। इस करके साढ़े उत्तर भारत दा सब तो बड्डा मेला, अस इं'दे कन्नै बी करने। जै बाबे दी। जै बाबे दी। किन्नी देर होआ इत्थै मेला लगांदे? होई गे कोई 2 साल। 2 साल। पैह्ले 2 साल बाद ते मेला लग्गा दा, ओह्दे कोला पैह्ले लांदे होगे। जी। हैं? हां जी। ते हून मेला लग्गा दा 8 तरीक, अच्छा लग्गा दा? हां जी। खुशी होआ दी ऐ? हां, बड़ी खुशी ऐ। केह्ड़ी जगह दे रौह्ने आह्ले तुस? इद्धर दे ही रैह्ने आह्ले आं। इद्धर दे रौह्ने आह्ले? दिक्खो, लोकें गी किन्नी खुशी ऐ कि मेला, कोरोना दे बाद, 2 साल दे बाद एह् मेला आयोजित कीता जा करदा ऐ। साढ़ी कोशट ऐ, इत्थै लोकें गी दिक्खो, एह् अपने अपने प्रसाद लेइयै बैठे दे न, हार लाइयै बैठे दे न। जै माता दी, जै बाबे दी। हां जी महाराज जी। कैसा लग रहा है कि मेला शुरू होआ दा ऐ, 2 साल बाद मेला लग्गना ऐ? 2 साल बाद हो रहा है बुआ बाबा दा मेला जी। खुशी होआ दी ऐ? बहुत खुशी हो रही है जनाब। रौनकां लग्गी जानियां न। अच्छी रौनकां लग्गा दियां महाराज जी। दिक्खो, किन्ना लोकें गी अपने, की जे केइयें लोकें दी रोटी रोजी ऐ, रोटी रोजी ताईं दिक्खो, 2 साल इ'नें इंतजार करना पेआ, की जे सरकार बी केह् करै, मजबूरी ही, बमारी गै नेही चानचक्क आई गेई। इस करियै इस बमारी शा निजात पाने लेई केई तरीके दे बंदिशां लानी पेइयां। जेह्दे एह् ऐसी बमारी ही जित्थै ज्यादा लोक होन ते उत्थै गै बंदिशां लानी पेइयां। मेले च ते दुनिया करोड़ां दी, और एह् मेला उत्तर भारत दा सभनें थमां बड्डा मेला ऐ, जित्थै लक्खें दे स्हाब कन्नै लोक आंदे न। और दिक्खो, लोकें आना शुरू होई गेदे न। ते अपनी अपनियां दकानां बी लग्गी गेदियां न, रौनकां बी लग्गी दियां। अस चाह्न्ने आं साढ़े कैमरामैन पूरी दकानां दी रौनकां दस्सन। रौनकां शुरू होई गेदियां न। मेले दा आयोजत अज्ज 2 तरीक, 3 तरीक ऐ मेरे ख्याल, अज्ज 2 जां 3 ऐ, ते इस करियै एह् रौनकां शुरू होई गेइयां न। 8 तरीक मेला ऐ। किश बरोधाभास बी चला दा ऐ कि चंद्रमा ग्रैह् बी आवा 'रदा ऐ। ओह् हून केइयें दी मेलें दी जेह्ड़ा मेलां होनियां न, ओह् खबरै पैह्लें होंदियां जां बाद च होंदियां न। इस करियै केईं लोकें दी हाले केइयें दी मीटिंग होआ दियां, पर मेला जेह्ड़ा ओह् 8 तरीक गी मुकर्रर ऐ। सरकार दी तरफों एह् मेला लगाया जा करदा ऐ। दिक्खो, दकानदारें कोला बी पुच्छगे अस कि उ'नेंगी कनेहा लग्गा दा कि 2 साल इंतजार कीता उ'नें इस मेले दा। जै बाबे दी जी। जनाब, एह् किन्नी देर बाद मेला लग्गा दा ऐ? एह् दिक्खो, बड़े व्यस्त न कि 2 साल बाद रौनकां लग्गियां न ते जरूरी ऐ कि एह् इस दिनें आस्तै ते इ'नें दकानां लाई दियां हियां ते इस करियै उं'दे कोल समें घट्ट गै ऐ। ते चलो, अस जेह्ड़ी आई दियां माता जियां साढ़े, अस कोशट करगे आं इं'दे कन्नै बी गल्ल। माता जी, जै बाबे दी। जै बाबे दी। कुत्थों आए दे? ਅਸੀਂ ਆਏ ਹਾਂ ਨਾਲੇ ਤੋਂ। हां जी? ਨਾਲੇ ਤੋਂ, ਕਪੂਰਥਲੇ ਵੱਲੋਂ। कपूरथला पंजाब थों आए न। दिक्खो, ते मेला 8 तरीक ऐ ते थुआढ़ी मेल बगैरा होनी ऐ पैह्लें। हां जी, हां जी। मेल उप्पर आई गे तुस। ते 2 साल एह् बंद रेहा। हां जी। मेला निं लग्गेआ कोरोना दी बजह कन्नै। हून रौनकां शुरू होई गेइयां न, कनेहा लग्गा? चंगा लग्गा। अच्छा लग्गेआ? ते कुछ आखना चांह्दे ओ? नहीं, बहुत बढ़िया लगा। सफाई बगैरा दे बारे च कुछ आखना चांह्दे ओ? कैसा अरेंजमेंट होआ दा ऐ? बहुत सोह्ना ऐ। बहुत बधिया। हां। दिक्खो, एह् लोकें गी केह् चाहिदा? साफ सफाई ते पानी दी जरूरत। एह् दिक्खो, कपूरथला पंजाब थमां आए दे लोक, इंदियां मेलां शुरू होई गेदियां होंदियां वैसे गै, की जे अक्तूबर, नवंबर ते अगस्त म्हीना एह् जेह्ड़ा होंदा गै मेलें दा, इ'यां बड्डे बड्डे फैस्टिवल होंदे, बड़ी बड़ियां रौनकां लग्गी दियां। एह् दिक्खो, चारों तरफ रौनकां लग्गी दियां न ते साढ़ियां माता भैनां खरीद फरोख्त करा दियां न और अच्छा लग्गा दा ऐ, बड़ा अच्छा लगदा ऐ जिसलै लोकें दा एह् जेह्ड़ा मेला जेह्ड़ा 2 साल बाद आयोजित होआ दा ऐ। एह् अस चाह्न्ने आं कि इक बारी साढ़े कैमरामैन तस्वीर, जेह्ड़ी असली तस्वीर ऐ इस मेले दी, ओह् अपने कैमरे उप्पर कैद करन। एह् जेह्ड़ियां लाइव तस्वीरां तुस गुलिस्तान डोगरी चैनल उप्पर इस वक्त दिक्खा दे ओ, इस वक्त पूरे हिंदुस्तान दे कन्नै कन्नै पूरी दुनिया च एह् जेह्ड़ा मेले दा जेह्ड़ा आयोजन होआ दा, मेले दी जेह्ड़ियां तस्वीरां न, एह् साढ़े लोक दिक्खा दे न। अस कोशट करने आं जे उत्थै होई सकदे, एह् इस साइड दिक्खो, शनि देवते हुंदा मंदर ऐ। अस एह् बी कोशट करने आं, दर्शन कराने आं जित्थै तक होई सकदा ऐ। दड़े लग्गा दे न ते ओह् यात्रा होआ दियां न, की जे जेह्ड़ियां मेलां साढ़े हिंदुस्तान दियां, एह् जेह्ड़ा डुग्गर दा, पंजाब दा, हिमाचल दा कल्चर ऐ, एह् साढ़ा कल्चर जेह्ड़ा ऐ, एह् बड़ा प्राचीन कल्चर ऐ और एह् देसी कल्चर उसी आखेआ जंदा ऐ। इ'नें अपनी कल्चर, जेह्ड़ी अपनी परंपरा, ओह् नेईं छोड़ी ऐ। इस्सै करियै एह् जेह्ड़ा उत्तर भारत दा सभनें थमां, जिसी अस करसानी मेला बी आखी सकने आं, की जे बाबा जित्तो इक करसान हे और जि'नें बड़ी मेह्नत कश करियै बंजर जमीन उप्पर बी फसल उगाई ते फ्ही उं'दे कन्नै अन्याय होआ। बड़ी लम्मी चौड़ी दास्तान, अस कोशट करगे एह् दास्तान अपने इत्थै दे जेह्ड़े किश पुजारी न उं'दे कन्नै कि साढ़े ओह् दर्शकें कन्नै एह् जेह्ड़ी इत्थै दी जेह्ड़ी बाबा जित्तो दी किश दास्तां ऐ, किश क्हानी ऐ, स्टोरी ऐ, ओह् साढ़े गुलिस्तान डोगरी चैनल दे दर्शकें कन्नै बी शेयर करन। अस आए दे केईं लोकें कन्नै बी गल्लबात बी करा दे आं ते तुसें गी धक्ख दस्सा दे आं। बक्ख-बक्ख थाह्र उप्पर दिक्खो मेलां लग्गी दियां न। अस कोशट करने आं जित्थै मेल लग्गा दी ऐ। एह् दिक्खो, हर तरह दे लोक अपनी-अपनी रोटी रोजी बी कमा दे न। जि'यां-जि'यां होआ दा, हर तरह दी तरीके दे कन्नै मेला ते लग्गी गेआ। 2 साल बाद, कोरोना दे बाद एह् मेला लग्गेआ और इस मेले च लोक अपनी यथाशक्ति कन्नै, की जे बाह्रों लोक पंजाब थमां, हिमाचल थमां, बम्बई थमां, गुजरात थमां, लखनऊ थमां, उत्तर भारत दे, यूपी थमां लोक आंदे न। और एह् रौनकां दिक्खो तुस, चारों तरफ लग्गी दियां न। साढ़ी कोशट ऐ, अस जित्थें तक होई सके एह् रौनकां दस्सने आं। कैमरामैन गी आखगे कि ओह् एह् धक्ख जेह्ड़े तुस दिक्खा दे ओ, एह् लाइव तस्वीरां जेह्ड़ियां न, एह् गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै तुस दिक्खा दे ओ। एह् अस तुसें गी लेई आए आं बिल्कुल बाबा जित्तो दे मंदर दे अंदर। और इस वक्त दिक्खो, लोक बड़े खुश नजर आवा दे कि 2 साल दे बाद एह् आयोजन कीता गेआ, की जे कोरोना दी बजह कन्नै मेला नेईं होई पा हा। इस करियै एह् 2 साल दे बाद मेला होआ दा ऐ ते लोक दिक्खो मत्था टेका दे न अपनी बाबे दी इत्थों यथाशक्ति कन्नै। साढ़ी कोशट ऐ कि हर धक्ख दस्सने दी। एह् जेह्ड़े दर्शक कुत्थों कुत्थों आए दे, अस इं'दे कन्नै बी पुच्छगे। पर उत्तर भारत दा सभनें थमां बड्डा मेला, एह् लाइव तस्वीरां तुस गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै दिक्खा दे ओ। इस वक्त कुलदीप संबोत्रा होर जै बाबे दी जी लिखा दे न, जै बाबे दी, जै बाबे दी। और दिक्खो जनाब, केह्ड़ी जगह तो आए दे? एह् अस बड़ी ब्रह्मणा तो आए आं। लोकल तुस? पंजाब। जम्मू तों। जम्मू तों। दिक्खो, कुत्थों आए दे? बस्सी खुर्द। बस्सी तों। तुस कुत्थों आए दे? जम्मू। जम्मू तों। दिक्खो, बक्ख-बक्ख थाह्र उप्परों। एह् दिक्खो, नन्ने मुन्ने बी आए दे न। जै माता दी, जै बाबे दी। जै माता दी। कुत्थों आए दे तुस? बड़ी ब्रह्मणा। बड़ी ब्रह्मणा तों। दिक्खो, तमाम जगह दे दर्शक अपने मत्था टेका दे न और साढ़े सिंह साहब होर बी इत्थै विराजमान न और साढ़ी कोशट ऐ कि हर पक्ख दस्सने दी। एह् दिक्खो, एह् पंजाब थमां मिगी लगदा ऐ एह् साढ़ियां माताएं आई दियां न ते इत्थै बाबे दी जगह मत्था टेका दियां न। ते की जे एह् मेला जेह्ड़ा ओह् 8 तरीक गी आयोजन होआ दा ऐ, पर केइयें दी मेला लगदियां न, पैह्ले शुरू होई जंदियां न, इस करियै एह् लोक पैह्ले आइयै मत्था टेकदे न ते एह् लोक केई आइयै थकावट दूर करा दे न, बैठे दे न। साढ़ी कोशट ऐ इं'दे शा बी किश गल्लबात करने आं। जै बाबे दी। जै बाबे दी। कुत्थों आए दे? दसूए तों। दसूए तों। दसूए तों। दसूआ मतलब पंजाब तों? पंजाब तों। दिक्खो जी, तुस कुत्थों आए दे जी? पंजाब से, दसूए से। केह्ड़ी जगह? दसूआ। दसूआ। जै बाबे दी। दसूआ। दसूआ। हाँ जी। मिगी लगदा परिवार इक गै ऐ। हाँ जी, दसूआ से आए। हां, दिक्खो, 8 तरीक मेला लग्गा दा ते थुआढ़ी मेल होनी हून? हाँ जी, हाँ जी। ठीक ऐ। दिक्खो, लोक अपनी मेल आस्तै आ दे न। मेल आस्तै इत्थै पैह्ले गै पुज्जी जंदे, की जे मेल जेह्ड़ी ऐ ओह् कुसै बक्खरी बक्खरी डेटें उप्पर होंदी, कुसै दी पैह्ले होंदी, कुसै दी बाद च होंदी ऐ। पर मिगी लगदा 8 तरीक दा पैह्ले पैह्ले मैक्सिमम जेह्ड़ियां मेलां न, एह् अस दिक्खने आं कि साढ़े कैमरामैन इद्धर बी धक्ख दस्सन। दिक्खो, हून अस तुसेंगी बाबा जित्तो हुंदा धक्ख दस्सने आं। और बुआ कौड़ी जी जेह्ड़ी बाबा जी दी कन्नै हत्थ फड़ियै, इसी वैष्णो देवी दा रूप बी आखेआ जंदा ऐ। और एह् दिक्खो, एह् धक्ख ऐ, तुस गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै गै दिक्खी लैओ। एह् निन्ने मुन्ने, एह् भगवान दे रूप च आपूं गै इत्थै प्रकट होए दे न। और किन्ना अच्छा लगदा ऐ। जै बाबे दी, जै बाबे दी, बोलो, जै बाबे दी। और एह् बाबा होर खबरै केह्ड़े रूप च, कुत्थै भगवान आपूं आई जान, कंजक दे रूप च आई जान जां इस बच्चे दे रूप च आई जान। में चाह्न्नां कैमरामैन साढ़े बाबा श्री जितमल जी ते कन्नै बुआ कौड़ी जी दी तस्वीर साढ़े दर्शकें कन्नै शेयर करा दे न। एह् तस्वीरां तुस गुलिस्तान डोगरी चैनल उप्पर दिक्खी सकदे ओ। लाइव तस्वीरां जेह्ड़ियां न इस वक्त गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै पूरा हिंदुस्तान दिक्खा दा ऐ। अस आए दे किश लोकें कन्नै गल्ल बी करने आं। बेटा, केह् नांऽ तेरा? ऋतिक। ऋतिक, कुत्थों आए दे? ਅਸੀਂ ਜਲੰਧਰੋਂ ਆਏ ਹਾਂ। जलंधरों आए आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? रिम्पी। रिम्पी जी, कुत्थों आए? जलंधरों। मेरी भाशा समझ लग्गै दी ऐ? हां जी। दिक्खो, जि'यां में गलाना कि साढ़ी जम्मू कश्मीर दी भाशा, खास तौर पर जम्मू दी भाशा, हिमाचल दी भाशा ते पंजाब दी भाशा, रौह्ना, सौना, खाना, पीना ते भाशा बी इक्को जेही ऐ। और बड़ा अच्छा लगदा। किन्ने बजे चले सी कल? ਅਸੀਂ ਚੱਲੇ ਹਾਂ ਕੋਈ 7:30 ਵਜੇ। सवेरे? अज्ज सवेरे? अच्छा, रात नूं। ठीक ठाक पुज्ज गए? कोई रस्ते च परेशानी, कोई प्रॉब्लम? नहीं, कोई प्रॉब्लम नहीं आई। रस्ते च नमां पुल बी बने दा, बड़ा अच्छा लग्गेआ होना। हां जी, बहुत वधिया। काफी दुनिया लक्खां दे स्हाब कन्नै इस मेले उप्पर आंदी ऐ। एह् उत्तर भारत दा सब थमां बड्डा मेला आयोजित होंदा, इस करियै इत्थै लक्खां दे स्हाब कन्नै लोक आंदे न। 8 तरीक मेला शुरू होआ दा ऐ। कोरोना दी वजह कन्नै एह् मेला जेह्ड़ा 2 साल नेईं होई पाया हा, की जे कोरोना उप्पर ऐसियां बंदिशां ही कि जित्थै चार बंदे बी होन, पर इत्थै ते लक्खें दे स्हाब कन्नै लोक आंदे हे। इस करियै इस मेले गी किश हद्द तक बंदिशां पाई गेइयां। साढ़े कन्नै होर बी केई लोक आए दे न, मैक्सिमम जेह्ड़े तुस दिक्खा दे ओ साढ़े कन्नै इत्थै बाह्र दे पंजाब दे लोक आए दे न, उं'दियां मेलां न। एह् भाई साहब होर खड़ोते दे, अस इं'दे कन्नै बी गल्ल करने आं जी। जै बाबे दी। जै बाबे दी। आज कैसा लग रहा है? बहुत बढ़िया लग रहा है जी। अच्छा लग्गेआ करदा, 2 साल दे बाद तुसी एह् मेला दिक्खे करदे ओ। बहुत दर्शन वधिया हो रहे जी, बहुत वधिया संगतां आ रहियां बड़ी दूर दूर तो जी, बहुत तुसी केह्ड़ी जगह आए? ਅਸੀਂ ਫਤਿਹਗੜ੍ਹ ਚੂੜੇ ਤੋਂ ਆਏ ਜੀ। फतेहगढ़? चूड़ियां। चूड़ियां, फतेहगढ़ चूड़ियां। किन्ने बजे, कल चले सी, अज्ज चले? एह् सवेरे चले जी, 5:30 बजे दा। अच्छा, कोई रस्ते परेशानी, किसी ने रोकेआ टोकेआ? नहीं, नहीं, किस चीज दी मुश्किल नहीं आई जी। सब कुछ अच्छा? ओके जी, ओके। जै बाबे दी। जै बाबे दी। जै बाबे दी। एह् तुस तस्वीरां दिक्खी सकदे ओ, गुलिस्तान डोगरी चैनल, गुलिस्तान डोगरी न्यूज़ लिखो अपने फेसबुक उप्पर ते तुस एह् तस्वीरां सारे दिक्खी सकदे ओ। इस वक्त लाइव तस्वीरां न एह्। गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै अस दर्शकें गी यात्रा करोआ दे आं, दर्शन करा दे आं बाबा जित्तो दे, जित्थै मेला लग्गना 8 तरीक, पर रौनकां अज्ज थमां गै शुरू होई दियां न। दिक्खो बच्चे किन्नी अच्छे तरीके कन्नै। केह् नांऽ भाई तेरा? हनी। हनी, कुत्थों आए? बटाले। बटाले तो? वाह जी, दिक्खो बटाला, दसूहा, हरियाणा तो लोक आए दे। एह् थुआढ़ा केह् नांऽ जी? रेखा। हैं जी? रेखा। रेखा जी। हाँ जी। रेखा जी, किन्ने बजे चले सी सवेरे? 6 बजे। 6 बजे? हाँ जी, हाँ जी। अच्छा, ते ठीक ठाक पुज्ज गे? कोई रस्ते परेशानी नहीं? नहीं। बाबे दी किरपा ऐ? हाँ जी। क्या बात है जी। थुआढ़ा केह् नांऽ जी? काला। हैं जी? काला। काला, काला, काला जी, कुत्थों आए ओ तुसी? ਅਸੀਂ ਬਟਾਲਿਓਂ। बटालेओ। ਇਹ ਬੱਚੇ ਮੇਰੇ ਆ। ਇਹ ਬੱਚੇ ਤੁਹਾਡੇ ਨੇ, ਬਾਬੇ ਦੀ ਕਿਰਪਾ ਸਾਰੀ ਹੈ। ਤੇ 2 ਸਾਲ ਬਾਅਦ ਮੇਲਾ ਲੱਗਿਆ। ਸਾਲ ਬਾਅਦ। ਠੀਕ ਲੱਗਿਆ ਨਾ? ਹਾਂ, ਬਹੁਤ ਵਧੀਆ, ਵਧੀਆ। क्या बात है, क्या बात है। ਆ ਦੇਖੋ ਜੀ, ਆਓ ਜੀ, ਜੈ ਬਾਬੇ ਦੀ। ਹਾਂ ਜੀ, ਕੀ ਨਾਂ ਤੁਹਾਡਾ? प्रमोद कुमार। ਹਾਂ ਜੀ? प्रमोद कुमार। प्रमोद कुमार जी, केह्ड़ी जगह तो आए दे? फतेहगढ़ चूड़ियां। फतेहगढ़ चूड़ी तो। किन्ने बजे चले सी सवेरे? सवेरे 5 बजे। 5 बजे। ते अज्ज कैसा लग्गे करदा, 2 साल बाद मेला लग्गे करदा इत्थै? हाँ, ठीक है, बढ़िया। ठीक है? हाँ जी। रस्ते कोई परेशानी? नहीं जी, नहीं। कोई पानी दी किल्लत जां कोई सफाई दी? कोई गल्ल नहीं। सब बढ़िया। हाँ जी। ते यात्रा हो गई है, दर्शन हो गए? दर्शन करन लगे हैं जी। दर्शन करन लगे। चलो, बाबे दी किरपा, तुहानू वधिया वधिया दर्शन होए। गुलिस्तान डोगरी चैनल दुआ करदा कि जेह्ड़े भी इत्थै दर्शक आए दे, उन्हां दी मनोकामना पूरी होए, बाबा जी उन्हां नू, उन्हां दे अंग संग रैह्न। जै बाबे दी। हां जी जनाब, की नांऽ थुआढ़ा? प्रदीप कुमार जी। प्रदीप जी, केह्ड़ी जगह तो आए? फतेहगढ़ चूड़ियां, पंजाब तो। फतेहगढ़ चूड़ियां, पंजाब तो आए दे लोक। दिक्खो किन्नी जत्था शक्ति ऐ। और एह् मेला 8 तरीक शुरू होआ दा, 2 साल बाद मेला लग्गे करदा ऐ। जी, हर साल आंदे। हां, हर साल आंदे ओ। ते मेला जेह्ड़ा ऐ, ओह् जेह्ड़ा आयोजित होंदा बड़े तरीके कन्नै, जित्थै लक्खां दे स्हाब लोक आंदे न, ओह् किस कारणवश गुलिस्तान डोगरी चैनल उप्पर अस सारी रिपोर्ट दस्सा दे आं, कुसै कारणवश एह् जेह्ड़ा मेला नेईं होएआ सी, की जे कोरोना अपनी पूरी जवानी उप्पर हा। ते हून एह् 8 तरीक बहुत बड्डा मेला, उत्तर भारत दा सब तो बड्डा मेला ऐ। ते तुहानू कैसा लग्गे करदा ऐ? बहुत वधिया जी। कोई परेशानी रस्ते च? कोई परेशानी नहीं, बहुत वधिया। कुछ कहना चांह्दे इत्थै दे इंतजामिया दा? बहुत इंतजाम वधिया जी। ठीक ऐ। थुआढ़ा की नांऽ जी? रेखा। रेखा जी, काफी जेह्ड़ियां साढ़ियां इत्थै माता भैनां आई दियां, रेखा नांऽ दियां बड़ियां लब्भियां न असेंगी। ते अच्छा ऐ। ते केह्ड़ी जगह तो आए जी? ਅਸੀਂ ਪੰਜਾਬ से आए हैं। पंजाब तो आए, कैसा लग्गे करदा इत्थै? बहुत वधिया, बहुत। दर्शन हो गए जां? हाँ जी, हाँ जी, दर्शन हो गए, हर साल आने। किन्ने खुश नसीब न, दर्शन भी हो गए न इन्हां दे। साढ़े इद्धर भी दिक्खो, साढ़ी मातृ शक्ति ऐ, किन्ना मुस्कुरा दे न, किन्ना अच्छा लग्गा। कोई थकावट? नहीं, कोई थकावट नहीं, बहुत अच्छा लग्गेआ ऐ सानू इत्थै आ के। इन्नी फैसिलिटीज ऐ, सारा रस्ते भी ठीक ठाक, कोई परेशानी नहीं, बहुत अच्छा। कैसा, केह्ड़ी जगह तो आए? ਅਸੀਂ ਇਟਲੀ ਤੋਂ ਆਏ ਹਾਂ ਵੈਸੇ। हाँ जी? इटली तो आए हैं। इटली तो? हाँ जी। क्या बात है, क्या बात है। दिक्खो जी, हां, इटली तो आए न, बाबा जी दे दर्शन करन, बड़ा अच्छा लगदा ऐ। एह् मुन्ना भी उत्थों ही आया? हाँ जी। क्या बात है, बात है। जन्म उधर दा ही। उधर दा ही जन्म है। इटली, एक्चुअली इटली दा ते एही होया फिर, हैं? तो बड़ा अच्छा लगदा जी, जिसलै अपनी परंपरा नू कायम रखदे होई अपनी जेह्ड़ी ऐ, जेह्ड़ी देवी देवतें दी पूजन ऐ, ओह् जरूरी होना चाहिदा। दिक्खो, इटली जाके भी इन्होंने अपनी परंपरा नहीं भुल्ली, अपनी देवी देवतें नू नहीं भुल्ले। मेल ऐ। ਜਿਹੜਾ ਇਹਦਾ ਕ੍ਰੈਡਿਟ ਜਿਹੜਾ ਮੇਰੀ ਮਦਰ ਨੂੰ ਜਾਂਦਾ, ਉਹ ਸਾਨੂੰ ਹਰ ਸਾਲ ਲਿਆ ਕੇ ਆਉਂਦੇ ਹੁੰਦੇ, 2 ਇਅਰਸ ਵੀ ਲੈ ਕੇ ਆਏ ਸੀ ਸਾਨੂੰ। ਤੇ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਹੁਣ ਆਪਾਂ ਇਕੱਲੇ ਆਏ, ਉਹਨਾਂ ਦੀ ਐਕਸਪਾਇਰ ਹੋ ਗਏ ਨੇ, ਉਹ ਇਸ ਸਾਲ ਨਹੀਂ ਆ ਸਕੇ ਕਿਉਂਕਿ ਉਹਨਾਂ ਦੀ ਡੈਥ ਹੋ ਗਈ ਸੀ 2 ਇਅਰਸ ਅਗੋ। ਤੇ ਹੁਣ ਅਸੀਂ ਪਰ ਉਹਨਾਂ ਦਾ ਜਿਹੜਾ ਕੰਟੀਨਿਊ ਰੱਖਿਆ ਵਾ, ਅਸੀਂ ਆਏ ਹਾਂ, ਮੈਂ ਕਿਹਾ ਨਹੀਂ ਜਾਣਾ, ਮੰਮੀ ਹੋਣੀ ਵੱਡੇ ਜਾਂਦੇ ਸੀ ਤੇ ਅਸੀਂ ਵੀ ਜ਼ਰੂਰ ਜਾਵਾਂਗੇ, ਬੜਾ ਵਧੀਆ ਲੱਗਦਾ ਵਾ। ਹਾਂਜੀ, ਹਾਂਜੀ। चलो, बाबे दी दुआ। गुलिस्तान डोगरी चैनल दी तरफों तुसी अपने फेसबुक उप्पर आम लोकां नू एह् शेयर भी कर सकदे हो। फेसबुक उप्पर जाके, यूट्यूब उप्पर गुलिस्तान डोगरी न्यूज़ लिख के एह् तस्वीरां तुसी दिक्ख सकदे हो, कनाडा तक दिक्ख सकदे हो, इटली तक दिक्ख सकदे हो। और गुलिस्तान डोगरी चैनल दी तरफों तुहानू दुआ न, तुसी अच्छे अच्छे दर्शन। एह् दिक्खो जी, इद्धर मैं चाह्न्नां कैमरामैन साढ़े उद्धर नजर मारन इक। दिक्खो, क्या इन्ना अच्छा लगदा पेआ। और एह् बड़ा जरूरी ऐ, बहुत अच्छा लगदा जिसलै लोक ऐसी पोजीशन च हैन, और बड़ा अच्छा लगदा ऐ। एह् गला मारे, ढोल दा नगाड़ा बज्जा दा। एह् तस्वीरां तुस सिर्फ गुलिस्तान डोगरी चैनल उप्पर गै दिक्खी सकदे ओ। एह् दिक्खो, एह् दर्शन करियै आ दे न। जी दर्शन करने जा दे न। और मैक्सिमम लोक जेह्ड़े न पंजाब थों आए दे न। एह् अस इत्थै आए जेह्ड़े ढोल धमाके कन्नै, साढ़ी कोशट ऐ इं'दे शा किश पुच्छने आं कुत्थों आए न ते एह् केह् कारण ऐ एह्दा। आहो। जै बाबे दी जी, केह्ड़ी जगह तो आए? अस इद्धर गै शामी चक्क। अच्छा, एह् जेह्ड़े हार पाए दे तुं'दे कन्नै न? एह् साढ़े भैया जी होर न, इं'दी रिटायरमेंट ऐ। अच्छा, अज्ज इं'दा फंक्शन ऐ, ठीक ऐ। इस करियै ओह् बुआ बावे ऐ, दर्शन करन आए। बहुत अच्छा। माता जी, थुआढ़ा केह् नांऽ? हां जी। थुआढ़ा केह् नांऽ? मेरा नांऽ संतोष। संतोष, वाह जी, किन्ना अच्छा मिलन होया। मेरी माता जी दा नांऽ बी संतोष ऐ। हां। ते पूरी उ'ऐ माता होर इत्थै बी दर्शन होई गे न। मासी ऐ। हां जी? एह् मुड़े दी मासी। आहा, मुड़े दी मासी। हां। मतलब मां जैसी। हां। मां ते असली इ'यै होई मासी, क्योंकि उ'न्नै जम्मे दा होंदा, पाले दा मासी ने होंदा ऐ। बड़ी अच्छी गल्ल ऐ। और कैसा लग्गा दा इत्थै आइयै? बहुत अच्छा लगा। खुशी ऐ? जै बाबे। जै बाबे। बहुत अच्छा। बड़ा रिक्वेस्ट है। बाबा जी, जै बाबे दी, जै बाबे दी। जै बाबे दी, जै। कैसा लग्गे दा? जै, जै। 2 साल बाद रौनकां शुरू होई। 4 साल जी। हैं? 4 साल बाद आया मैं। हां, 3 साल। अच्छा। हां, 4 साल। केह्ड़ी जगह रैह्ने आह्ले तुस? हुशियारपुर जो बठिंडा। बठिंडा। देखो जी, बठिंडा तो आए दे न। हर साल औना जी, मैं 28 साल हो गए मैंने आंदे। हां, हां। हां जी, जै, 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 जै। एह् कोरोना दी वजह कन्नै मेला निं लग्गेआ 2 साल, हून लग्गेआ। कल्ला ही आई। अच्छा। कल्ला ही आंदा मैं कहिए, हर साल होया। जै बाबे दी। जै बाबे दी, जै बुआरी। जै बाबे दी, जै बाबा, जै। पंजाब दा कल्ला आया, मैं पंजाब दा कोई बंदा नहीं आया। क्या बात, नहीं, बहुत पंजाब दे आए न। मैं ही कल्ला आया। हां, हां, नहीं, नहीं, रौनकां लग्गियां, शुरू हो गेइयां न। हां जी। आ देखो जी, आए कदे, जै बाबे दी। जै बाबे दी। केह् नांऽ जी थुआढ़ा? राज कपूर जी। राज कपूर जी, क्या बात ऐ। दिक्खो, राज कपूर होर इत्थै लब्भी गे न असेंगी, ते असें केह् जरूरत ऐ बम्बई जाने दी? केह्ड़ी जगह दे रौह्ने आह्ले ओ? आई जी, मैं गुरदासपुर पंजाब तो। क्या बात है, ते दर्शन हो गए या करने? हां जी, हां जी, करने अज्ज माता दे करने, बुआ बाबा जी करने। कर ले। रात दे। कैसा लगा? बहुत बढ़िया जी, बहुत बढ़िया। इत्थै कोई किस्म दी परेशानी? कोई परेशानी नहीं, बहुत रस्ते जो आए, कोई परेशानी। रस्ता बहुत बढ़िया। बहुत बढ़िया कोई परेशानी, किसी ने तंग कीता रस्ते च? ना जी, ना। क्या बात है। और इक बारी जोरिये जै बाबे दी। जै बाबे दी, जै बुआ बाबे दी। जै। एह् तुस तक दिक्खी सकदे ओ, तस्वीरां दिक्खी सकदे ओ गुलिस्तान डोगरी न्यूज़ उप्पर। Okay sir. इस करियै साढ़ी कोशट ऐ इत्थै जिन्ना बी होई सके अस अपनी तस्वीरां जेह्ड़ियां दर्शकें कन्नै सांझियां करा दे आं। लाइव तस्वीरां तो कुसै चैनल उप्पर नेईं होई सकदियां, की जे अस तुं'दे कन्नै हर बारी आखना कि गुलिस्तान डोगरी चैनल उप्पर ओह् तक दस्सी सकने आं जेह्ड़े कुसै चैनल उप्पर नेईं दिक्खी सकदे। बने र'वो गुलिस्तान डोगरी चैनल कन्नै। साढ़ी कोशट ऐ होर बी जिन्ना अच्छी दी अच्छी तस्वीरां लग्गन, अस ओह् बी तुं'दे कन्नै शेयर करगे। जै डुग्गर, जै डोगरी, जै भारत, जै बाबे दी।